43 कःगु नेपालभाषा साहित्य तःमुंज्या व सांस्कृतिक ब्वज्याया नकिं मय्जु, मू पाहां व हने च्वनादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त जिगु दुनुगलंनिसें भिन्तुना दु। जि इतिहासया विद्यार्थी खः। थौं समसामयिक विषयलय् जितः लगे जूगु खँ छिकपिनिगु हने तये। जितः 10 मिनेटयागु समय ब्यूगु दु। आः 2062-63 न्ह्यःयागु समृद्ध गौरवमय प्राचीन नेपालया बारे अति हे संक्षिप्त रूपं जिं स्यूगु खँ छिकपिन्त जिं सेयर याये। अले 2062-63 लिपायागु नेपाल उकियागु बारे नं संक्षिप्त रूपं छिकपिनिगु हने थःगु नुगः खँ तये। अले उकी न्ह्यः छगू खँ लुमंसे वल। जिगु थःगु मूल विषयलय् वनेगु न्ह्यः छगू खँ थन नैतिक रूपं हे धाये मास्ति वल। मोहनी न्ह्यः ख्वप कलेजय् ब्वंकाःबलय् छम्ह दाजु चाहिँ ब्वक ब्वक वल, "भाइ, छिगु नां पुरुषोत्तम खः ला?" "खः" धया जिं। अले व जितः क्षमा यानादिसँ, वय्कः दाइया नां जिं लुमन। थ्व म्वाःम्ह सरस्वती, म्वाःम्ह सरस्वतीया बारे छिं छुं स्यू ला? जिं मस्यू दाइ। अले बराबर छितः टेलिभिजन, अले थ्व सार्वजनिक अथेंखे जिं खना। आः थ्व खँ नं प्रचार प्रसार यानादिसँ धकाः वय्कलं धयादिल। ज्यू, अले छु सु ले म्वाःम्ह सरस्वती धकाः जिं न्यना। थः मां हे म्वाःम्ह मां, थः मां हे म्वाःम्ह सरस्वती खः। वय्कलं धयादिल। खुब बिचाः याना जिं, ए, थ्व ला सत्ययागु खँ खः। छाय्धाःसा जितः दकलय् न्हापां कपुरी कः धकाः चाहिँ व कः च्वकीम्ह प्रथम गुरुमां जि मां हे खः। थुकथं संसारया गुलि नं सन्तान दुपिं मां खः, वय्कः फुक्कं म्वाःम्ह सरस्वती। आः थन जिं खनाच्वना, आः बजय् उमेरयाव ला जिं मखना, अथे जूसां नं बजय्, मां, काका, काकी, तता, केहेँ, म्ह्याय्‌पिं म्वाःम्ह सरस्वती हे खः। अले वय्कलं हाकनं छगू खँ थप यानादिल। अले सर्ग बाः खः, धरती मां खः। वय्कलं वैदिक वाङ्मय साहित्यया बारे अध्ययन याःगु खः मखु जिं मस्यू, तर हजारौं वर्ष न्ह्यःयागु वैदिक वाङ्मय नं, वैदिक साहित्य नं सर्ग पितृदेव, धरती माता मातृदेवया रूपं व्याख्या विश्लेषण यानातःगु दु। अले थ्व हे सन्दर्भय् छेँ वयाः संस्कृति शिरोमणि हरिराम जोशीज्यूं वय्कःया जीवन संगिनी मदये धुंकाः छगू किताब वय्कलं च्वयादिल, खुलाया बित्तिकै, कदम अभिनव मेरा अनुभवहरू। वय्कलं व किताब दुने छपु कविता वय्कलं च्वयादीगु दु, मिसा मिजं। मिसा मिजं। मिसा मिजंया व कविताया छगू उदाहरण छिकपिन्त जिं न्यंके। व थ्व खस भाषां वय्कलं च्वयादीगु दु। लिङ्ग र योनि आगो र पानी नै हुन्। लिङ्ग र योनि आगो र पानी नै हुन्, सम्पूर्ण सृष्टिकारक। अग्निमै पानी छ, पानीमै अग्नि। यसरी साँचो अर्थमा भन्ने हो भने यी दुई दुई नभई एक हुन्, अद्वैत ब्रह्म। आः थ्व सन्दर्भय् जितः छु लगे जुल धाःसा, मि व ना गबलें मिले मजू। तर थेक बिचाः यानाः स्वयेबलय् मिसा व मिजः थें दुने दुने तसकं हे मिले जूपिं दइच्वन थ्व मि व ना, अग्नि व जल, धरती, पृथ्वी, प्रकृति, पुरुष, मिसा, मिजं। यदि म्वाःम्ह सरस्वती मिसा खःसा, पितृदेव थ्व संसारय् गुलि नं पुरुषत दु, फुक्कं सन्तान दुपिं बाः हे खः। आः थुलि धाये धुंकाः जिगु मूल खँ थन तये। जिगु बिचारं 5 मिनेट ला आः वन जुइ। 2062-63 साल न्ह्यःयागु नेपाल गथे च्वं? नेपाल देशया जन्म सभ्यताया उषाकालनिसें जूगु खः। उबलय्‌निसें 2062-63 साल न्ह्यः तक बृहत् नेपाल, अखण्ड नेपाल, सार्वभौम सत्ता सम्पन्न स्वतन्त्र देश नेपाल खः। उबलय् इस्वी सम्बत 1947 लिपा जक भारत स्वतन्त्र जुल। विभिन्न नां दु, इन्डिया नं धाः। उबलय् भारत देशयागु भौगोलिक अस्तित्व हे मरु। थीथी प्रदेश, पौर, जानपद, थीथी टुक्रा टुक्रा विखण्डित राज्य जक उबलय् खने दु। उकिं आविर्भाव कालनिसें हे नेपाल बृहत् सार्वभौम सत्ता सम्पन्न शक्तिशाली स्वतन्त्र देश। अले झी थ्व स्वनिगः जक मखु, स्वनिगः पिनेया गुलि नं प्रान्त प्रदेश दु, फुक्कं अन च्वंपिं फुक्कं नं नेपाःमि हे खः। थुकियागु प्रमाण थः गुरु धनवज्र बज्राचार्य, प्राध्यापक हेमन्त शमशेर राणा, वय्कःपिन्सं आधा शताब्दी न्ह्यः तिष्टुङ चिच्लाङ भेकी, तिष्टुङ, भटुवाल, चिच्लाङ, अन वय्कःपिन्सं पत्ता लगे याःगु ल्वहंपौ शिलालेखय् सर्वप्रथम श्री नेपालेभ्य धकाः सम्बोधन याःगु दु। अंशुवर्मा इलय् याःगु स्वर्णिम काल खः, अंशुवर्मायागु ई। उबलय् याःगु ल्वहंपौ शिलापत्रके श्री नेपालेभ्यो धकाः धाःगु दु। थुकिं उबलय् राष्ट्रिय भावना गुलि उच्च रूपं दु, फुक्कं नेपाःमि राष्ट्रभक्ति, देशभक्ति ओतप्रोत जूगु उगु इलय् खः। छाय्धाःसा श्री नेपालेभ्यो धकाः धाःगु समस्त नेपाल देशय् च्वंपिं सम्पूर्ण नेपाःमिपिन्त चाहिँ कल्याण जुइमा धकाः धाःगु दु। नेपालय् गुलि नं लिच्छविकालीन शिलालेख ल्वये वःगु दु, उकी सर्वप्रथम श्री नेपालेभ्यो धकाः उल्लेख जूगु अभिलेख तिष्टुङ भटुवालय् ल्वये वःगु व हे अभिलेख खः। तर अफसोस, व अभिलेख आः अतिकं हे असुरक्षित अवस्थाय् खने दु। उकिया बारे लिपा खँ ल्हाये। अले राष्ट्रभक्ति, देशभक्ति, सीमा सुरक्षा अति हे महत्त्वपूर्ण। आः स्वयादिसँ, झी थौंकन्हय् चारधाम वनेगु, तीर्थ वनेगु चलन आः तक नं परम्पराया रूपय् दु। उबलय् आः थ्व धार्मिक तीर्थयात्रा नं जुल, साथसाथं थः देशवासीपिसं थःगु सीमा सुरक्षाया निम्तिं नं चारधामयागु परम्परा, थ्व संस्कृति सुरु याःगु खः धकाः सी दु। जस्तै, 8औं शताब्दी शंकराचार्यं चारधामयागु परम्परा सुरु याये न्ह्यः हे, 2000 वर्ष न्ह्यः हे थन चारधामया परम्परा, चार नारायण सीकेगु परम्परा ला आः तक नं दु। व खालि चार नारायण सीकेगु परम्परा जक मखु, दच्छि छकः जूसां नं थःगु सीमा, थःगु देशया अवस्था छु दु, व सीमा सुरक्षा, उकिया अवस्था छु जुयाच्वन, छाय्धाःसा अतिकै संवेदनशील किल्ला, सिमाना अतिक्रमण जुल कि देशत तसकं हे संकटया अवस्था वइ, देश मरयेगु अवस्था वइ। झी पुर्खापिसं थ्व खँ निश्चित रूपं स्यू। चांगु जुल, अनन्त लिंगेश्वर जुल, सिपारे महादेव जुल, गुलि नं थन देवस्थल दु, बौद्ध विहारत दु, प्राचीन बौद्ध विहार चैत्य दु, फुक्कं धार्मिक तीर्थस्थल जक मखु, सीमा सुरक्षाया निम्तिं देशवासीं व रेखदेख यायेगु छगू प्रवाह नं उबलय् सुरु जूगु खः धयागु सी दु। अले उबलय् आः झीसं धयाच्वना कैलाश मानसरोवर चीनय् लात, केदारेश्वर भारतय् लात। लिच्छविकालीन अभिलेख, थीथी प्रमाण, पौराणिक साहित्य अध्ययन याना स्वयेबलय् उबलय्‌यागु नेपाल बृहत्तर विशाल नेपाल खः। भारतयागु अस्तित्व हे मरय् जूगु उगु इलय् व केदारनाथ, आसाम, कर्तिपुर, कैलाश, मानसरोवर, बच्छि तिब्बत, पश्चिम तिब्बत सम्पूर्ण झीगु नेपालयागु हे थःगु खः धयागु सी दु। आः इतिहासया काल प्रवाहय् मानसरोवर, कैलाश उखे चीनय् लाः वन, लिम्पियाधुरा, कालापानी ला झीगु हे जुल व। तर अफसोस, सरकार दु, सरकार मरु, सेना दु, सेना मरु, थज्याःगु अवस्था लानाच्वन। उबलय् चौतर्फी विकास जुल। राजनैतिक विकास थःगु थासय् जुइ, आर्थिक रूपं समृद्ध जुल कि चौतर्फी क्षेत्रय् चाहिँ विकास जुइ। कला, साहित्य, शिक्षा, संगीत हरेक थीथी विषयलय् चाहिँ समृद्ध जू। लिच्छवि काल जुल, मल्ल काल जुल अथवा मध्यकालय् जुल खने दु। आः जितः यक्व समय मरु। आः थौंयागु नेपाल 2062-63 साल लिपायागु नेपालया बारे चिहाकः छकः खँ ल्हाये। आः छिकपिन्सं सि हे स्यू, 2062-63 साल लिपा गणतन्त्र वल, हजारौं वर्षयागु राजतन्त्र समाप्त जुल। 62-63 साल लिपानिसें थौं तक नेपाल समृद्ध जुल ला, दरिद्र जुल ला, कंगाल जुल ला, छु जुल, व धायेमाःगु धाये म्वाः। म्हिगः नं थ्व हे कार्यक्रमय् जिं न्यना, भ्रष्टाचार, बलात्कार, हरेक प्रकारयागु काण्डय् काण्ड, सुनकाण्ड, पशुपतिनाथय् जलहरी काण्ड, हजारौं काण्डय् काण्ड। अले थ्व काण्डय् सर्वोच्च तहनिसें कनिष्ठ तह तक नं भ्रष्टाचारय् चुर्लुम्म डुबय् च्वयाच्वंगु दु। सत्ता चले याइपिं, सत्ता इतर च्वनीपिं राजनैतिक दलत, नेपाल मजदुर किसान पार्टी बाहेक ने। आः स्वयादिसँ, प्रेम सुवाल सरं बराबर धाःगु जिं न्यना, भ्रष्टाचारीलाई मृत्युदण्ड दिनुपर्छ। जिं नं थ्व खँत मान्यता बिया। छाय्धाःसा इतिहासया विद्यार्थी, मध्यकालय् भ्रष्टाचार यात कि पाला हे छ्वइगु, पाला हे छ्वइगु। आः व छगू खँ ला भाइरल हे जुल। भ्रष्टाचार याइपिन्त घुस लिन्या, घुस दिन्या देशका शत्रु हुन् धकाः दिव्य उपदेशय् नं वःगु ला खः हे खः। व कानुनया छगू स्रोत नं खः, नेपाली कानुनया छगू स्रोत नं खः दिव्य उपदेश। उकिं लिपा जंगबहादुर राणा, राणा प्रधानमन्त्री जंगबहादुर राणां ला धाःगु हे दु, यदि कसैले भ्रष्टाचार गर्छ भने कसैलाई नसोध्नु, पाँचजनालाई सोधेर ती काट्दे हुन्छ। आः छगू खँ, संवेदनशील खँ, गम्भीर खँ छिकपिनिगु न्ह्यःने जिं तये। यदि आःयागु नेपाल सरकारं, संसदं भ्रष्टाचारलाई मृत्युदण्ड दिनुपर्छ, बलात्कारीलाई मृत्युदण्ड दिनुपर्छ, थ्व विधेयक पास जुइ धुंकाः छु जुइ, थुकियागु परिणाम छु जुइ? थ्व निभाः थें छर्लङ्ग जू। सर्वोच्च तहनिसें कनिष्ठ तह तक्क, सर्वोच्च पदनिसें कार्यालय सहायक अथवा पिउन, पिउन तक्क भ्रष्टाचार याइपिं दु। फुक्कसित मृत्युदण्ड बीमाः, सुं हे बचे जुइ मखु। थ्व कानुन पास जुइ ला? आः बलात्कारयागु मुद्दा राष्ट्रिय स्तरं चाहिँ भाइरल जुल। अथें छेसमिस जुयावन व। अले इटालिया एकीकरण जुल, इस्वी सम्बत 1871। इटालिया जुजु जुल, राजनेतापिं जुल, बौद्धिक जगत, सारा संसारं युवा शक्तित तसकं महत्त्व बिल। युवा शक्ति देशया शक्ति खः। शासन थिमिसं चले यायेमाः। उबलय्‌सियागु इटाली व आःयागु इटाली छकः स्वयादिसँ। इटाली जक छु स्वयेगु, सम्पूर्ण युरोप छकः स्वयादिसँ, न्हू पुस्तां चले यानाच्वंगु दु। झीगु नेपाल उकियागु ठिक्क विपरीत। थन आः हे मरयागु खः ला, थौं हे सीगु खः ला, कन्हय् हे सीगु खः ला, बुरा नेतापिं, इमिगु ल्हातिइ शासन दु। अथे नं सत्ता मोह आःतक इमिके दनि। इमिसं ला शासन सत्ता त्वःताः, दलगत स्वार्थ त्वःताः युवा पुस्तापिन्त चाहिँ देशया शासन बीमाः, इमित विश्वास यायेमाः। अले विदेश पलायन ला जुइ मखु। अले मेगु छगू खँ, शब्दखे प्रमाण दु, शब्दखे इतिहास दु, शब्दखे संस्कृति दु, शब्दखे सभ्यता दु। शब्दं वाक्य जुइ, वाक्यं भाषा जुइ। भाषा सित कि संस्कृति मरयावनी, संस्कृति नं समाप्त जुइ। संस्कृति मन्त कि सभ्यता नं समाप्त जुइ। नेवाः सभ्यता आः गज्याःगु अवस्थाय् च्वंगु दु, छिकपिन्सं सि हे स्यू। उखुन्हु थन मोहनीबलय् पाया हनेगु ज्या जुल। पाया, छिकपिन्सं स्यू जुइ, पायो जात्रा। पायो जात्रा। आः थौंकन्हय्‌पिं युवा पुस्तां के हो पायो जात्रा? पाया भनेको, पायो भनेको के हो मस्यू इमिसं। पाया, खड्ग जात्रा। छगू सैनिक दिवस खः। सीमा सुरक्षा उत्सव खः। आः मोहनी खालि धार्मिक रूपं, खालि हिन्दूपिनिगु जक, खालि हिन्दूपिनिगु जक मखु, समस्त नेपालीपिनिगु खः। थन नेपाः दुने च्वंपिं गुलि नं नेपाःमि खः। शैव, शाक्त, बौद्ध, वैष्णव, अले थीथी धर्म, जाति, बहुभाषा, बहुधर्म, बहुसंस्कृति सम्पूर्ण मानय् याइपिं समस्त नेपाःमिपिन्सं अनिवार्य रूपं मानय् यानाच्वंगु राष्ट्रिय उत्सव, राष्ट्रिय सुरक्षा दिवस, युद्ध विजयोत्सव न्ह्यागु धायेमाः, मोहनी नखः खः, दशैं। आः थौंकन्हय् वा यो दशैं यो के भन्छ, हिन्दूहरूको मात्र हो, हामी किन मान्ने धकाः चाहिँ धयाहल। थ्व थज्याःगु खँ धायेगु न्ह्यः मोहनीयागु इतिहास, थुकियागु परम्परा छकः अध्ययन याःसा चाहिँ बांलाइ। लिपा वयाः थ्व परम्पराया रूपं हनावल। आः उबलय्‌यागु अवस्थाय् स्थायी सेना मरु, शत्रुं आक्रमण यात कि समस्त जनपिसं चाहिँ सेनाया रूपं चाहिँ छेँ छेँ छु जू ढाल, खड्ग, हतियार न्ह्यः जूसां कयाः चाहिँ प्रत्याक्रमण याइगु उबलय्‌यागु अवस्था खः। उकिं मोहनी खालि महिषासुर मर्दिनी दुर्गा भवानी धकाः चाहिँ माने याइगु जक मखु, थ्व खड्ग यात्रा खः। मोहनीयागु छगू मूल विशेषता छु खः, खड्ग परिचालन जुइगु खःनिसा। तरवार शक्ति, सुरक्षाया प्रतीक खः। उलि यानाः न्ह्यागु धर्म सम्प्रदाय जूसां माने यानाच्वंगु मोहनी खः। मोहनी जक मखु, मेमेगु झीगु गुलि नं अमूर्त सम्पदात दु। आःतक हना वयाच्वंगु मध्यपुर थिमि नगरपालिकाय् फेसबुकय् छकः स्वयादिसँ, जिं नं पोस्ट यानागु दु, भाइरल जूगु दु। आक्रमण धकाः चाहिँ छगू चाहिँ मध्यकालीन अवस्थायागु युद्धयागु चाहिँ छगू दृश्य चाहिँ प्रस्तुत जूगु दु। थ्व मोहनीबलय्, दशमी खुन्हु पाया जात्राबलय्। उकिं अले नेपालयागु परराष्ट्र सम्बन्ध, कूटनैतिक सम्बन्ध नं तसकं खस्के जुल। झी नेपाःयागु शिर नुर गिरे जुल। थुकिं यानाः राष्ट्रपति, प्रधानमन्त्री मुलुक पिने भ्रमण याइबलय् इमित याइगु व्यवहार छकः स्वयादिसँ। राष्ट्राध्यक्षं राष्ट्राध्यक्षयात याइगु छु कूटनैतिक व्यवहार खः, व खने मरु। प्रधानमन्त्री विदेश भ्रमण यात, उपसचिव सिकं क्वयागु स्तरयागु मनूतय्‌सं चाहिँ रिसिभ याः वनेगु चाहिँ चलन दु। थ्व नेपालयागु लागि चाहिँ तसकं बेइज्जतीपूर्ण, सम्पूर्ण नेपालीपिनिगु बेइज्जतीपूर्ण खँ खः। अले लास्ट, अन्त्य जिं छु धाये धाःसा, अन्त्य अन्त्य सीमा सुरक्षा, कालापानी, लिपुलेख, लिम्पियाधुरा झीगु हे अंश खः। भारत चीन युद्ध जुइ धुंकाः भारत बुत, अले व लिम्पियाधुरा, लिपुलेख, अन इमिसं चाहिँ सैनिक टुकडी अन हयाः चाहिँ छाय्‌धाःसा सामरिक सुरक्षा निम्ति अति संवेदनशील थाय् व जूगुलिं इमिसं त्वमत। आः व थाय् थौं वयाः चाहिँ इमिसं चाहिँ थःगु जबरजस्ती अतिक्रमण यात। उलि जक मखु, भारतवासीपिनिगु गडफादर ला अंग्रेजत हे खः। आः अंग्रेजतय्‌सं टुक्रा टुक्रा विभाजित जूगु राज्य ब्रिटिश भारत, ब्रिटिश इन्डिया धकाः इमिसं प्रत्यक्ष शासन यात। इमिसं त्वःता वने धुंकाः तिनि 1947य् भारत देशयागु जन्म जूगु खः। अले इस्वी सम्बत 1814-16 यागु सुगौली, नेपाल अंग्रेज युद्ध धुंकाः सुगौली सन्धि जुल। नेपालं तीन खण्डया एक खण्ड भूभाग गुमे याये माल। व सीमा विवाद आःतक नं दनि, अतिक्रमण जुयाच्वंगु दु। अले सुगौली सन्धिया छगू प्रमाण दु। महाकाली पारिपट्टि ब्रिटिश भारतयागु भूभाग खःसा उकिं थुखेयागु झीगु खः। आः छु याना हल, महाकाली नदीयागु बिचय् लाक चाहिँ सीमा रेखांकन याना हल। व नं माने मजू, थुखे लाका हल। इतिहासकार सिनाच्वन ला, सीमाविदत छु यानाच्वन? आः इतिहासकारपिन्त, सीमाविदपिन्त, थीथी एक्सपर्टतय्‌त चाहिँ नेपाल सरकारं अध्ययन अनुसन्धान याकाः चाहिँ अन्तर्राष्ट्रिय रूपं थ्वइत चाहिँ हज्यायेमाःगु खँ खः। थ्व तसकं संवेदनशील खँ खः। अले उखुन्हु मोदी वल, गुन्जी, गन गन वया चाहिँ नेपाल सरकारया अनुमति बेगर वं चाहिँ अन वल। नेपाल सरकार दु ला कि मरु, नेपाल सरकारं प्रतिरोध याये म्वाः ला? सरकार दु ला कि मरु? अले चुच्चे नक्सा दय्कल। चुच्चे नक्सा दय्के धुंकाः चाहिँ खालि नेपाःमिपिन्त जक सन्तुष्ट यायेगु ज्या यात। व चुच्चे नक्सा दय्के धुंकाः छिमेकी राष्ट्र चीनत नं थुकिया बारे जानकारी हे मब्यू। चीनं लिपा नक्सा पिकांबलय् व चुच्चे नक्सा हे मन्त। नेपाल सरकारयागु तसकं हे लज्जाजनक, साह्रै निराशाजनक ज्या खः व। परराष्ट्र विभागं उलि स्वयेमाःगु मखु ला? अले थौंकन्हय् अथे जूसां नं झी नेपाली सेना, नेपाली सेना शहरी बस्ती दुने च्वनीगु मखु। सेना न्ह्याबलें जंगलय् च्वनी, सीमान्त इलाकाय् च्वनी। झी नेपाली सेना लिपुलेख, लिम्पियाधुरा, कालापानी उखे छ्वःसां जिल। युद्ध खनाः छाय् ग्यायेगु? युद्ध ला थःगु परिस्थिति कथं, कारण कथं जुइ। तर छगू खँ, भारत अति हे शक्तिशाली, चीन अति हे शक्तिशाली। न्ह्याम्ह न्ह्यागु कारणं हे शक्तिशाली जूसां नं छगू खँ, सैनिकवादया हनय् राष्ट्रवाद न्ह्याबलें त्यानाच्वंगु इतिहास हे दु। छिकपिनिगु हनय् जिं प्रमाण हे छगू उदाहरण बी। Napoleon Bonaparte, Napoleon Bonaparte फ्रान्सयाम्ह सैनिक कमान्डर, लिपा सम्राट नं जुल। इङ्ल्यान्ड बाहेक समस्त युरोपय् नेपोलियन बोनापार्टं थःगु प्रभाव यात। स्पेन ग्वःकः त्याकल, ग्वःकः त्याकल, सैनिक विजय यात, तर छगू अवस्थाय् चाहिँ नेपोलियन बोनापार्टं थः किजायात स्पेनया जुजु दय्कल। थ्व खँ तसकं संवेदनशील। स्पेनया सारा जनता इमित चाहिँ राष्ट्रिय भावना उर्ले जुयावल। उकिं राष्ट्रिय भावना ओतप्रोत जूपिं स्पेनवासीतय्सं इन्भिन्सिबल, अजेय धकाः स्थापित जूम्ह नेपोलियनत बुकाछ्वल। नेपोलियनयागु पतनयागु छगू महत्त्वपूर्ण कारण, स्वंगू महत्त्वपूर्ण कारण मध्ये छगू कारण स्पेनया आक्रमण नं खः। स्पेनय् थः किजायात जुजु दय्केगु व घटना नं खः। वं स्वीकार नं याःगु दु। It was the Spanish ulcer, the Russian expedition and the continental system that ruined me. नेपोलियनं धाःगु दु। आः जिं थुलि धाये धुंकाः सेना अन वने म्वाः ला? सेना नं, सेना मरु ला थ्व देशय्? सेना सिनाच्वन ला? झीगु हि, चःति, सारा संसार नं पालन पोषण यानाच्वंगु खनी। राष्ट्रपति, प्रधानमन्त्री, सचिव, न्ह्याम्ह थजु जनताया हि चःतिं अथे यानाच्वंगु खः। आः भ्रष्टाचारया छगू लास्टय् छगू उदाहरण बी, स्वयादिसँ। मल्लकालय् जुजु सिद्धिनरसिंह मल्लं, यलय्‌म्ह जुजु सिद्धिनरसिंह मल्लया रानी तिसाया माग यात। सिद्धिनरसिंह मल्लं धाल, जिके ध्यबा मरु। छ जुजु जूम्हय्‌सिके नं ध्यबा मरु ला? खः, जिके ध्यबा मरु। जिं थः कमय् यानागु ध्यबा मरु। जिके गुलि नं ध्यबा दु, सारा जनतातय्‌गु धुकुति अथें जूगु ध्यबा खः। थ्व ध्यबा जिं अपचलन याये मज्यू। व नं जुजु। थौंकन्हय्‌म्ह सर्वोच्च पदय् च्वंपिं, सत्ताय् च्वंपिं थीथी दलयागु अथें जुल। थौंकन्हय् राष्ट्रवाद, देशभक्ति तनावन। दलगत स्वार्थय् दलदल फँसे जुयाः देशय् छगू प्रान्तया रूपं संसारं उकथं काल। जंगबहादुर बेलायतय् वनाबलय् गार्ड अफ अनर बियाः चाहिँ उलि स्वागत यात। चन्द्र शमशेर युरोप यात्रा लिहां वये धुंकाः भारतीय राजा रजवटा थें व्यवहार याःबलय् चन्द्र शमशेरं जितः चाहिँ थथे मखु, समान स्तरं व्यवहार या। 21st December 1923य् समान स्तरं नेपाल व ब्रिटेन समान स्तरं सम्झौता याःगु खः। नेपालयागु स्तर गुलि च्वय् थाहां वं उकिं सी दु। अले थुलि फुक्कं धाये धुंकाः जितः छगू राष्ट्रिय गीत लुमंसे वः, झःझः लुमंसे वः। बनेको छ पहराले यो छाती मेरो, बगेको छ छहरा रगतमा मेरो, पखेरुमा जन्मे टाकुरामा खेल्ने, म झुक्दै नझुक्ने नेपालको छोरो। थ्व म्ये, थ्व कालजयी म्ये हालादीम्ह गोपाल योञ्जन गीतकार, रचनाकार, संगीतकार वय्कः खः। म्ये ला जिं हाले मसः। जिं हार्मोनिका मार्फत छिकपिनि न्ह्यःने थ्व राष्ट्रिय म्येयागु धुन छिकपिन्त न्यंके। अले थ्व धुन गोपाल योञ्जन वय्कःयात हे जिं समर्पित यानाः चाहिँ छिकपिन्त न्यंके। आः जि प्रोफेसनल मखु, टक्क टुक्क गबलें गबलें आः किताब थःगु लेख रचना च्वयेगु झ्वलय्, रिफ्रेस यायेगु झ्वलय् गबलें गबलें थ्व हार्मोनिका जिं ब्वयेगु अथे याये। जिं प्रयास याये, न्यनादिसँ, बांलासा जि पास जुल, बांमलासा फेल जुल। हुन्छ, यसबाट। सुभाय्।